सिंधु संस्कृति गोर धाटी वहिवोट सण तेवार गोरूरु उदय अस्त उदय। कोरी कोरूर दीपावलीर शुभेच्छा देवाट गोरूर शिक्षित बुद्धिजीवी सुसंस्कृत लोक गोरूर दवाठी लारेरो तत्वज्ञानेरो चिंतन करो, ढूंढो गोरूरो इतिहास। आपंट बाप दादा आत्र धर्म नाकार नाके, आत्र व्यवस्था नाकार नाके, स ठाण लिदे, विचार किदे, कसेर गरज छ सोतारी वाते बठायण आन स्वतंत्र तांडा सिस्टम बनाए। कोरूर काल्पनिक वाते समाजेम तांडेम घरे घरेम लान गोरूर वहिवोट धाटी परंपरा येन कलंक कोनी लगा, सत्यानाश कोनी किदे, कलंक मत लगाव, खरो कानी छ समजन लो। दवाठन शुभेच्छा देरो क निषेध करेरो क खुशी मनायरो। आजेटी 4500, 5000 हजारा वर्षे पाकिस्तान बलूचिस्तान मेहरगढ़ जिल्हा सिंधु नंदीरे राठेम वो सप्त सिंधु पाठेम मोहना नायकेर तांडो आन हाडापा नायकेर तांडो, ये दो तांड गोरमाटीर जागतिक व्यापार केंद्र हेतो। सारी जगे पर व्यापार चालतो तो। समृद्ध विकसित तांडो नंगरी हेती। आर्य युरेशियन ब्राह्मण गोरमाटी प घाला घाले काठीमास रात गंभीर घटना घटीती, खूब अत्याचार हेतो। वो घटी जे घटना कनेती हाम गोर केन कानी बोध लिदे, कानी जागृत हे, कानी हाम समाजर इतिहास वाते तत्वज्ञान समजन लेरेचा। आपठी नानकी नानकी भे बेटी जे दिवाळई दन ढाकणीरो दिवा लेन मेरा मानीन रात एक दिव्य ऐतिहासिक संदेश सीख दिनी ड। वो दिवाळई दन जे भी कटीविटी कर्ज कानी हाम समजन लिदे। कोनी लिदे, फक्त कोरूर देका देखी चूला फूकी किदे। गोरूर दवाठी कानी असाधारण महत्व छ, कानी तत्वज्ञान छ, कानी ऐतिहासिक वाते छ। वन, वोई, काठ पाट, दो, मेरा, तीन, रपिया कोडी सोनो धान्य पाठी पूजे, चार, गोधर्म पूजी, पाँच, दादी दादा याडी बापेन धबोकारका लगाए। वोई गोरमाटी दवाळई दन काठी मावसे दाट कच्ची गाबेर काठ पाट काटे येर लारे घणम मोट वात छ। काहा तो जे दन काठी मावस दन वो रात गोरूर काळई रात ठरगी। घोर अन्याय अत्याचार हुओ, घेरी निंदेम विश्वासघात किदे आर्य लोक। युरेशियन आजर भारते छ जको क्रूर कपटी अत्याचारी ब्राह्मण कलम कसाई लोक ये मेहरगढ़ स्थित मोहना नायक, हाडापा नायक तांडे पर आक्रमण किदे, दो तांडेन अंगार लगान बाट कोलिया किदे आर्य युरेशियन ब्राह्मण, वोनु सत्यानाश हे जाय, वोनु वंशीय दिवा कोनी लागे, वोनु बी बुडा जाय केन निषेध करन कच्ची गाबेर काठ पाट काटे। आपनई याडी भे घटनाक्रमेरो चित्र आपठे हिवडे प लकन ढावले मानी क्रोधेटी रोई। आर्या दमाडिया दमाट लगान मोहना नंगरीन बाट जाट कोलिया किदे रे मारो सेना नायका। हाडे परे आसरेन कना जाया? करन ये ढावले मानीती हामेन हारत देती संकेत देती आई, कुण समझो वोई दुख भरी वातेन। करन गोरमाटी वो आर्या दमाडिया युरेशियन आजर, ब्राह्मण, येनूरो सत्यानाश हेनु, येनूर वंशीय दिवो न लागनु निषेध करन काठ कच्ची गाबेर पाट काटन निषेध किदे। आन आपंट जापा सीके साके हुके हाके बुद्धिजीवी गोर वो दन लक्ष्मीबाईन कतो आर्यार तांडरीन पूजच जे हमार संस्कृति नष्ट करेवाट कोरी कपटी लोक। मेरा में मेहरगढ़ेरो मारोजा संदेश रा रात मेरा दन मारोजा एक संदेश छ, संकेत छ, विनंती छ जे आपनई कुंवारी नानकी नानकी भे बेटी काठी मावस काळई रातेम हातेम ढाकमनीम दिवो लगान नायकेर घर गोठाई हेन नायकेर घरेती मेरा मांगेन सुरुवात करच। कानी गिद बोलच, सुतो छी का जागो मारो नंगरीरो नायका। वर्षे दाडेरी कोट दवाळई नायक नायकट तोन मेरा, मरियामा तोन मेरा, सेवा भाया तोन मेरा, दादा दादी याडी बापू भिया भोजाई भे भाई तोन मेरा। केती केती छोरी गिद बोलच। पाटीनरो तोटो ये पाणी जतन कर लेजो। लकईरो तोटो ये लकई जतन कर लेजो। रात अंधेरी ये विरावाळई आयड़ो द आयड़ो द, भाभी जायड़ो द। झारी झकोड़म पाठी पियेन द। तारो वोटे पर माथो दिये विरावाळई आयड़ो द। तो गोरमारीवो तम हुशार चतुर चाणाक्ष हेजाव। जीवना आवश्यक वस्तु जतन करलिजो केन छोरी तांडेवाठन आन आपटी भोजाईन कछ। ये भाभी यी गोरूर आयेवाट पीढ़ी परंपरा वहिवोट धाटी पवित्र रखाट, करनसीक दम आरोजा करछ। रपिया कोडी धन, धान्य पाणीन पूजे गोरमाटी। जे जीवन आवश्यक वाते छ वस्तु छ वोन पूजे वोन देव माने। लक्ष्मी फिक्ष्मीन कोनी पूजे। यी लक्ष्मी कुण छ जरा समजन लो। यी आर्य ब्राह्मणनेर कोरी छ। येन कोनी आपंत बाप दादा भजे पूजे वोच दन काट पाट काटे। कहा तो गोरमाटी जानगड न बनेन चाय, गोर चरेन चाय करन आज चित्र वलटो छ। छोरी गोधर्म का पूजछ, गोबरे हवेली प्रतिकृति का करछ, गोधर्म मेहरगढ़ सिंधु नंदीरे कराडेन गोरमाटी आपंथों जोड़ धंधो। यी गावडी ढोर जमगानी पोसते ते पाटते ते वु येक गोरूर उपजीविकार साधन हेतो, व्यवसाय हेतो, आन वो गोधन निसगे पर अवलंबन रछ करन छोरी नंदीर कराडेती बरू लांबडी पटेरा डुंगेरती वाना वानार खड फूल येन लान घरे मुड्यान गावडी ढोरूर दामनतीन गोरबरे घर हवेली प्रतिकृति बनान आपणई छोरी भे बेटी हामेन दरअसल आपंत डुबगी बठी। जे हवेली धाटी वहिवोट वाते कृति मानीती गिदे मानीती सण तेवारे मानीती इतिहास जीवतो रखाई प्रेरणा दिना संदेश दिनी। कुणम समझो वो नानकी नानकी छोरीर मनरी वाते? कुणम समझो वोनु भावना? कोई कोनी समझे समागे। जे दादा दादी याडी बापेन धपकार धपकार धप कतो आपंत दादी दादा याडी बाप जे मलाड़म मांडे घर खेती वसाप्त किदे चुलो चलाए धन धान्यर स्थावर मालमत्तार तम धठी मालक। हजारों सालेटी कुड़ई तरान टकान हमार लगस लाए, तमार धपे पर धप मेलन हाम तमार धाटी परंपरा वहिवोट वेल आंग बढ़ाया लेन जाया यी संकल्प करचा, नवरंग कराचा। तमारो सदा ही जय जयकार केन चावटे घवुन बाजरीर लापसी करन चुलेन घिये धपकार लगाए। ये छ आपंत जलम देन दन्या दकोटवाट हमार असली देवी देवता याडी बापाज। हाम हमार असली देवी देवता छोन नकली काल्पनिक देवी देवतार लार लागन आपणो दफन कोरूरो जतन कररेचा।